जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही मस्त हो, स्वस्थ हो, और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, 9 दिन नवरात कैसे गुजरिस पता नहीं चलिस संगवारी हो। अउ आज माता रानी के विदाई हे, यानी कि विसर्जन हे संगवारी हो, तो बहुत दुख भी लगत हे संगवारी हो। तो आज आप मन ला मैं अपन वीडियो में वही दिखाने वाला हूँ, हमर पारा के माता रानी के आज विसर्जन हे। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला शुरू करथन। तो चलो आप मन ला मैं अपन पारा के जो माता रानी हे ओकर विसर्जन दिखाऊँ संगवारी हो। त संगवारी हो, यहाँ देख सकथो माता रानी के विसर्जन के लिए लेके आ चुके हवय हमर घर के पास ही नदी में, सकरा घाट नदी में। तो यहाँ देख सकथो दाई मन हमर पूजा करत हे मेरन, प्रसाद लेवत हे। और यहाँ देख सकथो माता रानी जात हवय संगवारी हो। अब एक साल बाद फिर आही माता रानी हमर में। तो यहाँ देख सकथो कितना अच्छा सजाए हुए हे और लेके जात हे संगवारी हो विसर्जन के लिए। यहाँ देख सकथो आप मन। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे माता रानी जात हे तो कमेंट करके जरूर बताना। यहाँ देख सकथो लइका मन मस्त बैठे हुए, ट्रैक्टर में बैठे हे लइका मन, प्रसाद देवत हे संगवारी हो। यहाँ देख त यहाँ देख सकथो संगवारी हो, माता रानी कितना मस्त लगत हवय। यहाँ देख सकथो आप मन, अउ यहीं पास में नदी हे संगवारी हो, सकरहा घाट। यहाँ देख सकथो, अउ यहाँ देख सकथो फुल मस्ती के साथ, ये देख सकथो डांस करते हुए सब झन जात हे संगवारी हो विसर्जन करे बर। यहाँ देख सकथो, ये दे माता दाई दीदी बहिनी मन भी नाचत हवय, देख सकथो आप मन। तो यहाँ देख सकथो भारी भीड़ बने हुए, हमर पारा के लइका छउवा, भाई बहिनी दीदी सब नाचत कूदत जात संगवारी हो। यहाँ देख सकथो ये दे फुल मस्ती करत हे लइका मन, देख सकथो माता रानी के विदाई में। यहाँ देख सकथो और ये तरफ देख सकथो ये दे माता रानी। तो यहाँ देख सकथो संगवारी हो, माता रानी ला लेके आ चुके हैं नदी के पास। और यहीं से देखना संगवारी हो, विसर्जन करही माता रानी के। त संगवारी हो, यहाँ देख सकथो माता रानी ला लेके आ चुके हे नदी के पास। अउ कुछ ही देर में अभी विसर्जन हो जाही संगवारी हो। यहाँ देख सकथो आप मन, बहुत उत्साह उमंग के साथ लेके आ चुके हे यहाँ पास, देख सकथो आप मन। तो संगवारी हो, यहाँ देख सकथो माता रानी के पूजा चलत हवय। यहाँ पे देख सकथो आप मन, मस्त पूजा चलत हवय। यहाँ पे पूजा करे के बाद फिर विसर्जन होही संगवारी हो। यहाँ देख सकथो बहुत भीड़ बने हुए हे, पूरा पारा के मन इकट्ठा हो चुके हे। यहाँ देख सकथो आप मन। तो संगवारी हो, यहाँ देख सकथो दीदी दाई बहिनी मन भी पूजा करत हवय माता रानी के, जाती विराती पूजा करत हे। अउ यहाँ देख सकथो लइका मन बरगद झाड़ जो हे ना, ओमा झूलत हे, देखना ये दे। तो मस्त उत्साह उमंग के साथ सब झन पारा के मन आए हुए हे। यहाँ देखो, देख सकथो ये दे। अउ नदी में मस्त पानी भरे हुए हे। यहाँ देख सकथो लइका मन पानी म खेलत हवय संगवारी हो। ये दे सब लइका मन आ चुके हे, पूरा पारा भर के मन आ चुके हे। यहाँ देख सकथो आप मन। बोल दुर्गा मैया की, मैया की, भवानी की। तो यहाँ देख सकथो संगवारी हो, आज हमर पारा के माता रानी के विसर्जन के लिए नदी के पास आ चुके हे। यहाँ देख सकथो भक्तजन के। संगवारी हो, देख सकथो, यहाँ माता रानी के विसर्जन होवत हे। ए दे लेके आ चुके हे पानी अंदर, यहाँ देख सकथो। अब माता रानी जात हे, फिर अगले बरस आही संगवारी हो। तो प्रेम से बोलो जय माता दी। यहाँ देख सकथो, मस्त विसर्जन करत संगवारी हो। यहाँ देख सकथो आप मन, देख सकथो, ए दे विसर्जन करत हवय। तो संगवारी हो, देख सकथो, यहाँ पे मस्त बाजा के साथ लेके आ चुके हे खप्पड़ वाली माता, काली माता। यहाँ देख सकथो, अउ जम्मो जतका भी कवर्धा में माढ़थे संगवारी हो देवी देवता, वो तो विसर्जन यहीं होथे। तो यहाँ पे आ चुके हे एक ठो अउ, तेन ला आप मन ला दिखात संगवारी हो, तो आप मन देख सकथो, ए दे भव्य काली माता यहाँ पास देख सकथो आप मन। तो विकराल रूप काली माता यहाँ पे विसर्जन के लिए लेके आ चुके हैं। यहाँ देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो, अभी यहाँ पे काली माता भी आ चुके हैं विसर्जन के लिए। तो यहाँ देख सकते हो, बहुत ही ज़्यादा भीड़ बने हुए हैं। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो, माता रानी के हो चुके हैं विदाई। यहाँ भी विसर्जन हो चुके हैं संगवारी हो, हमार पारा के माता रानी के। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं अपन घर पास के जो सरस्वती मैया रहिस हे, ओखर विसर्जन होइस हे संगवारी हो, तो आप मन ला दिखाए हव। तो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ आज की वीडियो बस इतना ही रहिस हे। जो भी मोर यूट्यूब चैनल में नया होहू तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और आप मन के सपोर्ट मोर लिए बहुत ज़्यादा जरूरी है। तो बस संगवारी हो, आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय माता दी।